आइज हमिन जाम डायरी नाव कर कहनी जेके लीख हैं सहनी उपेंद्र पाल नहन इके पढ़ब। करिया करिया पाकल जाम झोपे झोपा लदरल रहे और जामे पाकल बरन बदरी कर घटा आकाश में उमड़त घुमड़त रहे। जाम गछ कर नीचे दुई गो मैया छुआ रतनी और बुधनी गिरल जाम के बीच बीच के खात रहे। खाते खाते जब दुइयो उमठ गेलें तब रतनी कहलक, एगे बुधनी दय जाम डाइर जोराब। बुधनी दय जुन गिरल जाम कर कंसी के दुइयो छुआ एक एक ठो उठालें और ले जाम डायर दे जाम डायर ले जाम डायर दे जाम डायर कही के सहिया जोराय लेलें। सेहे खन अचक्के ठर्र करके बहुत भयंकर ठनका ठनकलक। दुइयो छुआ चिहाय के बेहोशी में एक दोसर के पोटराय लेलें। जाम कर कंसी कने जे फरके फेकालक से कर पता नहीं। चेतलें तले कानते कानते दुइयो छुआ घर घुरलें। ओहे जाम गछ साखी रहलक। सेहे दिन सेहे क्षण से बुधनी और रतनी एक दोसर कर जाम डायर बन गेलें। दिन बीते देरी नहीं लागे, दुइयो जाम डायर सियान भेलें और संयोग ऐसन जुमलक कि दुइयो कर शादी एक एक गांव में भेलक। छुआ बेरा कर माया प्रेम औरे बगरा बढ़ गेलक। बुधनी कर गुम के कर नाव भोला रहे और रतनी कर गुम के कर नाव भगड़ू। दुइयो कर शादी भेल 8 बछर भेलक। बुधनी कर दुई गो बेटा छुआ रहे, एगो 3 बरिस कर, दोसर 1 बरिस कर। मुदा रतनी कर कोरा सुना रहे। एक दिन बुधनी पीठा रोटी बनालक और आपन जाम डायर के बोलालक। से दिन रतनी बुधनी कर दुइयो छुआ के कोरा में लेके बहुत दुलारलक। तले निनाश फेंक के कहलक, मोरे भाई फूटल आहे कि काजे जाम डायर, मोर एको गो बेटा बेटी नहीं होत हैं। बुधनी कहलक, एखन तोर का समय बीत है जाम डायर, काल फिकराथिस भेबैजुन। खाए पी के रतनी अपन घरे घुर गेलक। मगर ओहरे से दिनक संजोग बुधनी कर दुइयो छुआ के अधरतिया से तीसार उल्टी होवे लागलक। कतना झाड़ फूक मती ओझा बैदहा मनक दवा, मगर दोसर दिन एगो छुआ बिहाने बेरा दोसर एड़बेरिया बेरा माय कर कोरा के सुना कर राखलें। भोला गवैया मनक संगे सोखा ठन गेलक। रतनिये कर नासल सबूत भेलक। बुधनी कर मन आपन जाम डायर से फाइट गेलक। गांव में बैठकी भेलक और भगड़ू से 5000 रुपया जुर्माना ठोकल गेलक। भला 5000 रुपया भगड़ू के कहाँ से जुड़तक। से रात बेरा रतनी और भगड़ू चुपचाप गांव छोड़ के आसाम कर चाह बगान भाग गेलें। उ दुइयो प्राणी कर गांव छोड़ के भागल 6-7 बरिस बीत रहे। से बीच बुधनी कर और 2 गो बेटा होलें। एगो 1.5 साल तक जीलक, दोसर 4 महीना ठहरलक। से घोर विपरीत के सुन के बुधनी कर माय हर उकर ठनचाए रहे। तले कुछ दिन खातिर बुधनी के अपन संगे नहियर लेते लाइन रहे। बरखा कर दिन रहे, सेहो दिन आकाश में घाटा घुमड़त रहे। डहर ओहे जाम रुखदन रहे जे ठन छुआ बेरा बुधनी और रतनी जाम डायर जोराए रहे। दुइयो माय बेटी उ जाम गज से थोड़े फरके रहे। सेहे खन जोर से ठनका ठनकलक। एक क्षण दुइयो कर आँख नीच गेलक। बुधने के छुआ बेरा कर जाम डायर जोरा लियाई धोए के लागलक। उ मने मन गुनते आवे के लागलक। से खनक दुइयो छुआ के मोर जाम डायर कर नासल कई रहे। अब तो नखे उकर नहीं रहल हो तो मोर और 2 गो छुआ नाश भेलें। भगवाने मोर से बेपछ हैं। ओहरे बेचरांगी मोर जाम डायर के मोए झूठवे अछरंग लगात रहो। एहे सब मन में गुनते उ my हर संगे उ जाम गछ ठन पहुँचलक। जाम गछ ठन आदमी मन तुनरा जुमा रहे और हाया दंदा होत रहे। मालूम होलक कि रतनी एक दिन आगे आसाम से घुर आए रहे। कोरा में 6 महीना कर बेटा छुआ के लेके आसाम कर जंगल में 2 महीना आगे भगड़ू के गोटे बयाल जंगली हाथी मुराए दे रहे। ससुरायर गांव में तो रतनी के डाइन कई रहे, से डरे हुआ नहीं जाए रहे। आपन नहियर आए रहे, मगर बेगर आयो बाबा कर नहियर उकर भौजी उके घरो ढुके के नहीं देलक। रतनी के देखिए के उ छप छपाए लागलक, "बाबा रे बाबा, ई डाइन आपन भतार के खाए के हियाँ आए है। मोरो आपन छुआ पुता हैं, इके की मैं आपन घरे ठाव देमू?" बरिस काला राइत में बेचरांगी रतनी 6 महीना कर छुआ के बेतराए के भूखे पियासे गांव के फर के गोटेक तेतर गज कर ढोढ़री में राइत बिताए रहे। दिन बेरा भूख कर मारे ओहे जाम गज ठन जाए के गिरल जाम के खात रहे। सेहे खन ठनका ठनकलक और उके बिजली छुलक। बेचारी बेजान पड़ल रहे। बुधनी उकर भीरे जाए के बैठलक और जोर से गोइल कर के हकालक, "जामडाइर, ए जामडाइर, ई तोर का दशा हो गेलक? मोर जाई बेजाई के क्षमा करबे। एक बार तो मुके अपन मुंह से जाम डाइर कही राख।" रतनी आँख के उघरालक। उकर ओठ हिललक, मगर बोली बंद रहे। एकटक उ बुधनी के देखलक। देखते देखते ओकर आखिरी सांस बंद भे गेलक। मगर भगवान कर माया के का कहल जाए, उकर बेतरा कर छुआ के कोनो नहीं होए रहे। बेचरंगा बेतरा में आऊँ आऊँ करत रहे। बुधनी आपन कोरा में छुआ के उठाए लग और कहलक, "ओहरे छुआ, आज तो टुअर हो गेले।" फिर आपन छाती में जोर से पोटरालक और कहलक, "नहीं बेटा, तोके टुअर भेवेक नहीं देबू। आज से तोय मोर बेटा है किस।" बुधनी आपन दूध के छुआ कर मुंह में धराए देलक। रतनी कर लाश के गवैया मन गाइड तोप दिलें। काम क्रिया करे के सवाले नहीं रहे, काहे कि वज्रपात से ओकर मृत्यु होए रहे। थोड़े दिन नहियर में रह के कोरा में छुआ के ले ले बुधनी अपन घर घुर आलक। अपन दूध पियाए के उ छुआ के पोइस लेलक। छुआ कर नाम उ देसा राखलक। सेकर बाद बुधनी कर एको गो बेटा नहीं भेलै। साल पर साल गुजर गेलक। भोला और रतनी बूढ़ा बुढ़िया हो गेलै। देसा जवान भेलक और शादी बियाह हो गेलक। देसा और उकर बहुरिया दुयो प्राणी बूढ़ा बुढ़िया कर जीव जान से सेवा सुसार करत रहे, जेके देख के दोसर कोई कहत रहे, अपनहो जन्माल बेटा इतना तो सेवा नहीं करतक। भोला कर आपन खूट कर हिस्सेदार नहीं रहे, से ले उ आपन जमीन जायदाद के गांव कर गांव पंच कर बीच में देसा कर नाव से लिख देलक। कुछ दिन बाद भोला इस संसार से पिता हो गेलक। उकर काम क्रिया देसा करलक। भोला कर मरल पाछे देसा कर एगो बेटा भेलक, जेकर नाम बुधनी बुढ़िया जाम डायर रखलक। देसा कर सील स्वभाव ऐसन मिलनसार रहे कि गांव में अड़ोस पड़ोस कर सब कोई उके बहुत चाहत रहे, मगर उक नेक नीमिये उकर मुदई बन गेलक। उ पंचायत कर मुखिया उकर से भीतरे भीतरे जरेक लागलक। मुखिया के डरो सताए लागलक कि अब की कर चुनाव में देसा के गांव वाला मुखिया वास्ते खड़ा करबे होले तो के हरुआए के मुश्किल रही। मुखिया कहाँ से जे चोटिया नाव कर गोटेक आदमी के ऊपर करलक और ओके भोला कर खूट कर हिस्सेदार है के कही के ऊपर से देसा कर विरोध में डिक्लेरेशन सूट डायरी करवाए देलक। कचहरी में खर्चा मुखिया लगात रहे, जेकर ओइजी में चोटिया मुखिया कर गाड़ा भैंस के पेट भत्ता चरात रहे और ओकर डिग्री भेल से मुकदमा में लागल खर्चा के एक मुश्त अदाई नहीं करे तक जमीन के मुखिया लेकिन छोड़ देवे कबूल कर रहे। देसा ठन तो गवा पंच में लिखल एक टुकड़ा कागज रहे। मुखिया चाहे ठो दारू बेचे वाला मन के डेरुआ आए धमका आए के देसा कर विरोध में गुवाही दियाए दिलें। 2.5 बरिस बाद चोटिया दने डिग्री भेलक। देसा भोला कर लानल धांगर साबित होलक। भोला कर जमीन जायदाद में देसा कर कोनो हक नहीं बाँचलक। एक दिन देसा बुढ़िया भीरे बैठलक और बहुत उदास मन से कहलक, "ए यो, अब तो ई गांव में मोर कोनो नखे। हियाँ रह के मैं का करमू? अब मोर माया मोह के छोड़ मैं आपन जनी छुआ लेके कहों जीना पानी कर खोजार में चल जाबू।" चटाक बुढ़िया कर चटका से देसा कर गाल में बाजलक। तले बुढ़िया उल्टी अपने हे भोकर के कांदे के लागलक। कानते कानते कहलक, "एहे कहे ले और सुने के ले मैं तो के एक मुठा से पोइस रहो रे। एखन हिया हाकिम कर कानून तोर। तोके मोर बेटा नई मानलक, मगर तोय मोर बेटा हकिस। सेकर साखी ओहे मोर दुयो सुखल छाती। मोय आपन छातीक दूध पियाए के तोके पोइसों। नई बेटा, मोके छोएड़ के तोय ना भागबे। तोहे मोर जमीन जगह धान खुरजी हेकिस। तोर बिना हियाँ कर जमीन जगह मोर लागे नकारत है। जहाँ भी तोय जाबे, मोके संगे लेते जाबे। एखन मोर सवांग बाई चलते आहे। केकरो घर धंगरीनो बइन के अपन खाएक जुकुर कमाइए लेबो। तोहरे कर मुड़क भार नहीं बनबो। बुढ़िया कर बात के सुन के देसा बहुरिया कर आँख में लोर डबडबाए गेलक। उ कहलक, मोर जियते में तोय केकरो घरे धंगरीन बने के सोचत हिसियो? बुढ़िया, नी बेटी, तो मोय और कोन काम बोझ काम के करे पारबो? एकसर बैठ रहलो हो कि बेस लागी? देसा बोहरिया, तोय का ले एकसर बैठ रहबे जे? हमरे दुयो झन मजूरी कमाए जाब से खन तोर जाम डायर के खेलाए ठके काम तोरे जुन रही। और एक दिन बिहान बेरा गांव कर आदमी मन देखलें, बुधनी बुढ़िया कर दूरा भंग भंग खुला रहे। बोहेक जुकुर चीज बाज के लेके अपन जमीन जगह गांव घर के छोड़ के उमन सुखल पतुर नियर कहाँ जे उड़ियाए गेलें, सेकर पता नहीं चल। ई कहानी कर लिखवैया तारागुटू गांव, घाघरा प्रखंड कर रहे वाला सहनी उपेंद्र पाल नहन जी रहें।